अस्सलाम वालेकुम। आज बरोज़ बुध 3 अप्रैल RFI बुलेटिन के साथ मैं हूं नारिन चौधरी। सबसे पहले हेडलाइंस। तरबेला के बाद चीनी कंपनी ने भाषा डैम पर भी काम शुरू कर दिया। मंसूबे पर 350 चीनी इंजीनियर्स और वर्कर्स काम कर रहे हैं, जबकि दासू डैम पर काम बदस्तूर बंद है। निजकारी कमीशन ने पाकिस्तान इंटरनेशनल एयरलाइन की नीलामी के लिए इब्तदाई बोली की मंजूरी दे दी। इब्तदाई बोली की मालियत $100 मिलियन मुकर्रर। क्वालिफिकेशन स्टेटमेंट 3 मई तक जमा करवाई जा सकेंगी। ताइवान और जापान में 7.7 शिद्दत का ज़लज़ला, इमारतें ज़मींदोज़, मुतअद्दिद अफराद हलाक। चीनी और अमरीकी सुदूर में अहम उमूर पर टेलीफोनिक गुफ्तगू, मुआशी रवाबित, साइबर सिक्योरिटी और यूक्रेन जंग पर तबादला ख्याल। गुज़िश्ता रोज़ गजा में हमले से गैर मुल्की इमदादी कारकुनान की हलाकत पर यूरोपीय यूनियन की तरफ से तहकीकात का मुतालबा सामने आ गया। न्यूजीलैंड ने पाकिस्तान के खिलाफ T20 सीरीज के लिए स्क्वाड का ऐलान कर दिया, जबकि जनरल आसिम मुनीर ने कौमी क्रिकेट टीम के खिलाड़ियों को अफ्तार पार्टी पर मदऊ कर लिया। हेडलाइंस आपने मुलाहिजा की। चलते हैं खबरों की तफसीलात की जानिब। तरबेला के बाद चीनी कंपनी ने भाषा डैम पर भी काम शुरू कर दिया, जबकि दासू डैम पर काम बदस्तूर बंद है। ज़राए के मुताबिक दयामिर भाषा डैम पर चीनी कंपनी की जानिब से काम दोबारा शुरू कर दिया गया है। मंसूबे पर 350 चीनी इंजीनियर्स और वर्कर्स काम कर रहे हैं, जबकि तकरीबन 6000 मुकामी अफराद भी प्रोजेक्ट का हिस्सा हैं। बशाम में चीनी इंजीनियर्स पर हमले के बाद मंसूबे पर काम बंद हो गया था। भाषा डैम गिलगित बल्तिस्तान के ज़िला दयामिर में दरियाए सिंध पर तामीर किया जा रहा है। मंसूबे पर 13 मई 2020 को चाइना पावर और फ्रंटियर वर्क्स ऑर्गेनाइजेशन के दरमियान दस्तखत हुए थे। 4800 मेगावाट के मंसूबे की तामीर के लिए 442 अरब रुपए के अखराजात का तखमीना लगाया गया था। निजकारी कमीशन ने पाकिस्तान इंटरनेशनल एयरलाइन की नीलामी के लिए इब्तदाई बोली की मंजूरी दे दी। क्वालिफिकेशन स्टेटमेंट्स 3 मई तक जमा करवाई जा सकेंगी। निजकारी कमीशन ने कौमी एयरलाइन की नीलामी के लिए इब्तदाई बोली की मालियत $100 मिलियन मुकर्रर की है। खरीदारी में दिलचस्पी रखने वाली कंपनीज के अकाउंट में पाकिस्तानी 30 अरब रुपए होने चाहिए, जबकि लीड बोली दहिंदा की मालियत $25 मिलियन होनी चाहिए। कंसोर्शियम को ये जाहिर करना होगा कि उनकी गैर एयरलाइन एंटरप्राइज की मजमूई सालाना आमदनी $700 मिलियन है। इस वक्त हुकूमत के पास PIA के 96% हिस्से हैं। रवा साल जून तक हुकूमत 51% हिस्से फरोख्त करना चाहती है। पाकिस्तान सिविल एविएशन एक्ट के तहत कोई भी गैर मुल्की एयरलाइन PIA के अक्सरियती हिस्से हासिल नहीं कर सकती। इस मकसद के लिए गैर मुल्की सरमायाकारों को पाकिस्तानी सरमायाकार से शराकत दारी करना होगी। शुमाली वजीरिस्तान में दहशतगर्दों की फायरिंग से सियासी रहनुमा और पुलिस एहलकार जाँ बहक हो गए। फायरिंग का पहला वाक़या शुमाली वजीरिस्तान के इलाके मीरान शाह में पेश आया, जहां नामालूम अफराद की फायरिंग से जमीयत उलमाए इस्लाम के रहनुमा नूर इस्लाम निज़ामी जाँ बहक हो गए। मीरान शाह ही में फायरिंग के दूसरे वाक़े में सब इंस्पेक्टर समीउल्लाह शहीद हो गए। सिक्योरिटी फोर्सेज ने लाशों को अस्पताल मुंतकिल करके तफ्तीश शुरू कर दी है। ताइवान और जापान में 7.7 शिद्दत का ज़लज़ला, दर्जनों इमारतें ज़मींदोज़, मुतअद्दिद अफराद हलाक हो गए। ताइवान मीडिया के मुताबिक ज़लज़ले का मरकज़ साहिली इलाके हवालियन के करीब था। रेक्टर स्केल पर 7.7 शिद्दत के ज़लज़ले की गहराई 15.5 किलोमीटर ज़ेर ज़मीन थी। ज़लज़ले से दर्जनों इमारतें ज़मींदोज़ हो गईं, जबकि मुतअद्दिद इमारतों को शदीद नुकसान पहुँचा है। ज़लज़ले से 4 अफराद की हलाकत की तस्दीक हो चुकी, जबकि अस्पताल ज़राए के मुताबिक 60 अफराद ज़ख्मी हुए हैं। ज़लज़ले से दारुल हुकूमत ताइपे के मुतअद्दिद इलाकों में बिजली की फराहमी मुअत्तल हो गई। इंतज़ामिया ने सुनामी की वार्निंग जारी कर दी थी, जो बाद में वापस ले ली गई। जबकि जापान में भी ज़लज़ले से इमारतों को शदीद नुकसान पहुंचा है। 7.7 शिद्दत के ज़लज़ले के बाद जजीरा ओकिनावा में सुनामी की वार्निंग जारी कर दी गई है, जिसके बाद जापानी एयरलाइंस ने खतरे के इलाकों से परवाज़ों का रुख मोड़ दिया है। मगरबी मीडिया के मुताबिक गुज़िश्ता 25 साल में आने वाला ये शदीद तरीन ज़लज़ला है। 1999 में 7.6 शिद्दत के ज़लज़ले में 2400 अफराद हलाक हुए थे। अमरीकी सदर जो बाइडन का चीनी सदर शी जिनपिंग को टेलीफोन, मुआशी रवाबित, साइबर सिक्योरिटी और यूक्रेन जंग पर तबादला ख्याल किया गया। चीनी मीडिया के मुताबिक टेलीफोन कॉल पर दोनों सदूर ने इंसदादे मंशियात, आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मौसमियाती तब्दीलियों से निमटने के लिए ताउन बढ़ाने पर इत्तफाक किया।
امریکی صدر کا کہنا تھا کہ یوکرین جنگ کی طوالت عالمی امن کے لیے خطرہ بن سکتی ہے۔ غزہ میں جنگ بندی کے لیے بھی کوششیں کر رہے ہیں، جبکہ چینی صدر شی جن پنگ نے کہا کہ عالمی امن کے لیے کردار ادا کرتے رہیں گے۔ تاہم تائیوان کا معاملہ ریڈ لائن ہے جو امریکہ چین تعلقات میں کراس نہیں ہونا چاہیے۔ ٹیکنالوجی میں چینی ترقی کو روکا گیا تو یہ ناقابل قبول ہوگا۔ دونوں ممالک کو ایک دوسرے کا احترام، مساوی تعاون کے ساتھ رکھنا ہوگا۔ امریکی مسلم رہنماؤں کی جانب سے بائیکاٹ کے اعلان کے بعد وائٹ ہاؤس نے افطار ڈنر منسوخ کر دیا۔ وائٹ ہاؤس ذرائع نے بتایا کہ مسلم رہنماؤں کی جانب سے افطار ڈنر کے بائیکاٹ کے بعد وائٹ ہاؤس نے تقریب منسوخ کر دی ہے۔ کونسل آن امریکن اسلامک ریلیشنز کے ڈپٹی ڈائریکٹر ایڈورڈ احمد مچل نے بتایا کہ تقریب اس لیے منسوخ کی گئی کیونکہ لوگوں کی بڑی تعداد نے شرکت نہ کرنے کا فیصلہ کیا تھا۔ بائیکاٹ کی فہرست میں وہ لوگ بھی شامل تھے جنہوں نے ابتدائی طور پر رضامندی ظاہر کی تھی۔ امریکی مسلم کمیونٹی نے واضح کر دیا ہے کہ ہمارے لیے وائٹ ہاؤس کے ساتھ افطار کرنا ناقابل قبول ہوگا کیونکہ وہ غزہ میں فلسطینی عوام کو قتل کرنے سے متعلق اسرائیلی حکومت کے اقدامات کی حمایت جاری رکھے ہوئے ہیں۔ گزشتہ روز وسطی غزہ میں فضائی حملے کے نتیجے میں غیر ملکی این جی او ورلڈ سینٹرل کچن کے 7 امدادی کارکن ہلاک ہونے کے بعد یورپی یونین نے حملے کی تحقیقات کا مطالبہ کر دیا ہے۔ امریکہ میں قائم امدادی گروپ ورلڈ سینٹرل کچن نے 2 اپریل کو تصدیق کی کہ اس کے عملے کے ارکان غزہ میں فوج کے ایک ٹارگیٹڈ حملے میں مارے گئے ہیں۔ ہلاک ہونے والے امدادی کارکنان کا تعلق فلسطین، آسٹریلیا، پولینڈ اور برطانیہ سے ہے، جبکہ ان میں امریکہ اور کینیڈا کی دوہری شخصیت رکھنے والے کارکن بھی شامل ہیں۔ بیان میں بتایا گیا ہے کہ امدادی کارکنان 3 گاڑیوں کے قافلے میں سفر کر رہے تھے جن پر WCK کا لوگو بھی موجود تھا۔ بیان میں کہا گیا ہے کہ فوج کو اپنی نقل و حرکت سے آگاہ رکھنے کے باوجود قافلے کو اس وقت نشانہ بنایا گیا جب وہ دیر البلح میں موجود گودام پر امدادی سامان اتار کر واپس آ رہے تھے۔ WCK نے اعلان کیا ہے کہ وہ غزہ میں اپنی امدادی کارروائیاں روک رہے ہیں۔ آرمی چیف جنرل عاصم منیر کی جانب سے کاکول کیمپ میں شریک پاکستان کرکٹ ٹیم کے کھلاڑیوں کو افطار پارٹی دی جائے گی۔ نیوزی لینڈ سے ہوم سیریز سے قبل قومی کرکٹ ٹیم کا تربیتی کیمپ کاکول اکیڈمی میں لگایا گیا ہے۔ کیمپ 8 اپریل کو ختم ہو جائے گا۔ اس سے قبل 7 اپریل کو قومی کرکٹ ٹیم کے کھلاڑی آرمی چیف جنرل عاصم منیر کی جانب سے دی گئی افطار پارٹی میں شرکت کریں گے۔ 7 اپریل کی دوپہر کھلاڑی کاکول سے راولپنڈی پہنچیں گے۔ افطار ڈنر میں شرکت کے بعد 7 اپریل کی رات ہی کو اپنے اپنے گھروں کو روانہ ہو جائیں گے۔ نیوزی لینڈ نے پاکستان کے خلاف T20 سیریز کے لیے اسکواڈ کا اعلان کر دیا۔ نیوزی لینڈ کے 9 کھلاڑی IPL اور 1 کھلاڑی کاؤنٹی کرکٹ کھیلنے کی وجہ سے دستیاب نہیں ہیں۔ مائیکل بریسویل ٹیم کی قیادت کریں گے۔ فن ایلن، مارک چیمپئن، جاش کلارکسن، جیمز نیشم، ٹم سائفرٹ اور ایش سودھی ٹیم کا حصہ ہوں گے، جبکہ ٹم ساؤتھی کو آرام کا موقع دیا گیا ہے۔ پاکستان اور نیوزی لینڈ کے درمیان 5 T20 کرکٹ سیریز کا آغاز 18 اپریل سے ہوگا۔ نیوزی لینڈ کی ٹیم 12 اپریل کو روانہ ہوگی۔ اس کے ساتھ ہی نیوز بلیٹن اپنے اختتام کو پہنچا۔ ہمیں دیجیے اجازت۔ اللہ نگہبان۔